राम राम दोस्तों। दोस्तों, आज एक इसी कविता लेके आया हूँ जिसका नाम है दादी का पलंग। कविता तो बहुत सारी सुनी होंगी, लेकिन म्हारे हरियाणे में जो घर में बरतण की चीज होया करें, उनके कुछ प्रतीकात्मक प्रयोग होया करें, और इस कविता में पलंग का प्रतीकात्मक है बुजुर्ग व्यक्ति। कविता है कि जब मेरी दादी ब्याहली आई थी, दूसर में एक पलंग ल्याई थी। जब मेरी दादी ब्याहली आई थी, दूसर में एक पलंग ल्याई थी। जब पलंग घरां ल्या के घाल्या था, सारे गाम में जिकरा चाल्या था। पलंग नै दादी की साख बणा राखी थी, अर कई पड़ोसन तै जळा के राख बणा राखी थी। अर भरणिये नै भी कर राख्या था कमाल, भरणिये नै भी कर राख्या था कमाल, सफेद हरी रस्सी के ऊपर थी लाल। पलंग में सारा भारत देश दिखै था, एकता का प्यारा संदेश दिखै था। दादी पलंग की बहुत ऐंठ दिखाया करती, दादी पलंग की बहुत ऐंठ दिखाया करती, अर बात बात पे पलंग की कसम खाया करती। दादा नै शरमा कै या बात बताई थी, दादी पहली बार पलंग पे बतलाई थी। दादी का तो बस एक वो ए माती था, पलंग के था सुख दुख का साथी था। दादी का तो बस एक वो ए माती था। पापा भी पलंग के किस्से बताया करते, सारे भाई पलंग पर कट्ठे बैठ जाया करते, पलंग पर पढ़्या करते अर पलंग पर सोया करते। दादा कूटता तो पलंग पर जाकर रोया करते। इब दादी कै एक बात खटकण लागी थी, इब दादी कै एक बात खटकण लागी थी, पलंग की कुछ जोड़ी टूट के लटकण लागी थी। माँ आई तो घर में डबल बेड छा गया और पलंग सरक के बाहरले कमरे में आ गया। दादी बेड तै बहुत घणी चिड़्या करती अर पलंग नै बिसराणिये गेल्या कसूती भिड़्या करती। मन्नै भी पलंग के सहारे खड़्या होणा सीख्या था और दादा दादी की बात सुण के बड़ा होणा सीख्या था। और उस दिन जब दादी का स्वर्गवास होया, पलंग गेल्या दादा भी उदास होया। और उस दिन जब दादी का स्वर्गवास होया, दादा गेल्या पलंग भी उदास होया। पलंग था तो घर में सारे मर्यादा निभाया करते, पलंग था तो घर में सारे मर्यादा निभाया करते, बड्डे सिरहाणे और छोटे पैरां में बैठ जाया करते। और जब मेरी शादी हुई तो सोफा सेट आया, जब मेरी शादी हुई तो सोफा सेट आया, फिर तो पलंग नै ठिकाणा ही ना पाया। वो पलंग छात पर पड़्या सूखे जा सै और नीचे बैठे दादा का दिल दुखे जा सै। बेशक बदल गया जमाना रै, बेशक बदल गया जमाना, संस्कार ना खोइयो, बुजुर्गां की कदर घटा के नाश का बीज ना बोइयो, नाश का बीज ना बोइयो। पलंग की तरियां एक दिन बेड भी बूढ़ा हो जाओगा, पलंग की तरियां एक दिन बेड भी बूढ़ा होगा, फिर कुछ और नया आ जाएगा और बेड छात पर पड़ा रहोगा, बेड छात पर पड़ा रहोगा। जय हिंद, जय हरियाणा।